आसरा लगाई के 9 दिन हंसाई के काहे जालू माई हमके रोवाई के। आसरा लगाई के 9 दिन हंसाई के काहे जालू माई हमके रोवाई के। तू ही हंसैलू सबके बतैलू माई होलिका दुनिया के देखैलू। परतनी पैया हे मोरी मैया कैसे करी हम विदाई ए माई काहे बेचावा के जालू रोवाई ए माई काहे बेचावा के जालू रोवाई ए माई। घर परिवार तू ही रखलू खुशहाल हो कैसे छोड़ी माई तोहर हाथवा से हाथ हो। कैसे छोड़ी माई तोहर हाथवा से हाथ हो। ए मोरी मैया कैसे करी तो हम विदैया। संग में तू रहलू बड़ी हमके मनलू आसरा धरा के मई दूर काहे जालू। बरसात अखिया से लोर बड़ी जोर हो कैलू तू ही पूरा दुनिया अजोर हो। कैसे कर तोहरा विदाई ए माई मोर। याद तबरी अबू जब हाथवा से हाथवा छोड़ा के जबू। एक बार बता दो ना काहे अपन बेचावा के तू रुआ के जबू। एक बार बता दो ना काहे अपन बेचावा के तू रुआ के जबू। रोवेलन पंकज राइटर हाथवा के जोरी मानिल मोरी मैया मत जा बेटवा के छोरी। मानिल मोरी मैया